इसा घर में ब्याह कर दिया मेरी तो माँ ने, के बेरा कोन था, पर बेचारी ने के बेरा, इसे लिकड़ेंगे ये। ये साबण नै नू कही जागी, अब एक साबण नै 15-20 दिन चलाया कर, और पाणी थोड़ा थोड़ा बिखेरया, इतने ऊपर धरे हैं, इतने ही नीचे धरे हैं। बोल, या साबण 3 दिन भी कोन चले इतने भांड्यां में, या नू कह 15-20 दिन चला दो। इतनी लोभण लुगाई तो मन्ने कदे देखी ही कोनी। कदे कह मिर्च कम गेरया कर, ये धनिया कम गेरया कर। अरे आदमी का हिसाब भी देख्या जा है, कितने आदमी हैं, और बर्तन देखे पर कितने हैं। इन कहण कहण की ये करेंगे ना जिद बेरा पाटेगा, और आखिर तो नू ही दिखेगा ही ना। जे ये नू करेंगे ना, मेरी तो इस घर में पार पड़े कोनी। इनकी या बात खटाओ कोनी बेरा। अरे इब इन्हें कह दें तो मैं कह भी दूंगी, इब कहीं ना कहण दे किसे ना, इब ना सुनूं किसे की भी, बहुत दिन हो गए सुनते सुनते, कै दिन सुनूंगी। मेरे पे इसे टुसपणे में काम कोनी हो, हर बात पर टुसपणे दिखा देंगे ये तो। माँ, सारा दिन के काना का लागी रहो तुम? दिन सांझ सवेरे क्यों आगरे, जोत बत्ती काना ने खिलाना, सारा दिन थोड़ी ये करया करे ये काम जो तुम लागी रहो हो। थोड़ा बहुत बहू कानी ध्यान दे लिया करो। तू दे बहू कानी ध्यान ही। तो माँ, मैं तो देण लाग रही हूँ, केरा किसी बहू वासा आई है, क्या एक चीज में तो बरकत कोनी, क्या है मैं भी है, कितना है सामान लिया कर तीसरे दिन कहेगी कोनी, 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 घर का आगा कोनी आण देंदी या तो। के करां, ना काम का लखण, बर्तन मांजण लागी तो 1 घंटा तक लाग गया जागी, टूटी खोल देगी पाणी की। टाबर से सिखा ले। टाबर के करेगी माँ, आप तो उसने अपना काम नुए करया था कि जितना पाणी कदे खिंडाया करे, टूटी खोल लेगी और मांजे जागी, मांजे जागी, नु कोनी टूटी लग रही से, टूटी चलेगी। इस बात का कैसे जमाने की चाल आ रही से, जिको चलण दे। सारी हाण बहू के पाछे ना पड़या कर। मैं तेरे पाछे पड़ी रहूं, हर तक काम सीख लिया के। कौन सिखा ने? तने बेटी आई ढाल राखी से, अब 20-22 साल होगी। अर तै इब आई से, वा टाबर से। आंदे लागी उसके, बहू न्यू कोन करे, बहू न्यू कोन करे, टाबर से उसने बेटी, बेटी के गेले काम करवाया कर। अर ज्यादा छो में बोलेगी ने, तो आजकल जमाना बहुत खराब आ रहा से। तेरे लार मेला बखत कोन से, सोच लिए, एक तन मैं पहली बताऊं सूं, बेटियां की ढाल राख्या कर, जुकर मैं तने राखी थी। रोटी पोणी सिखाई, गैस चलाणे सिखाए, गोबर थापणा सिखाया, जुकर तै सिखाई। तेरे तो आंदे बस लागी बहू, बहू, तन बदन में लागी, न्यू तन बदन में लागे से ना, सरै कोनी। जब माँ और टाइम था, इब टाइम और है। पहला काम चाल जांदे, 5 किलो चीनी ल्या देंदे, महीना काढ देंदे, तेल का पिप्पा महीना कोनी काढती बहू, नु क्यूकर काम चालेगा? हम तो नु को देख समझावां, कोनी बड़ो, कोनी बड़ो, अभी सा समझावां, अभी सा। फिर उसने आप तक तो देखना चाहिए कि भाई। कितने दिन समझाई से, एक बार आई से, दो बार आई से, इबे तीसरे आई से, हैं? इबे समझाण का तो टेम पड़या से। तने देख 20-22 साल हो गया आई ने, इतना तने कह दी, माँ कान के लगी रहे तो माँ के बहू के लगी रहेगी, बहू के तै लाग तेरा ही सही बे। मैं तो तमने पढ़ा दी, लिखा दी, सारे काम सिखा दिए। ए माँ, काम की ना काज के, 2.5 सेर नाज के खाण ने तो उसने चाहिए इतना। ठीक से माँ, मन्ने तो देख उसके लखण अच्छे लागते कोनी, और थम देख लियो, समझा लियो, सारा काम जाणा, मेरे बस की कोनी, तो मैं जाके प्लाट में डांगरां ने संभालूं, करेगी वो कर लेगी। मतलब वो लागे कोनी। देखो तो सरी के कर, ओ, उरे लाग रहे हो के? के हो गया? मैं सोचू थी उठाए पाऊंगे, सात दिन इससे में लागे रहोगे, घर ना कोन चालना। अरे तो यो भी जरूरी है। ई बनवावड़ा तड़का न मान ले, अखिल का ब्याह करण लाग गए, तेरे को काम आ जाए, के तो अखिल ने बुला लिया करो, सारा दिन एकले लागे रहो तुम तो। वो तो बदली हो हमारे यहाँ, वो घर ने के डटा है कोनी। घर ने के डटा उसने, पकवान चाहिए, तीसरे दिन लिया, हाय ले भाई ले ना। अर रही खई माँ, माँ के तो ताने पूरे कोनी हो कदे, कि मैं काम कर लियो, उसे नाम काट दे है। माँ के ताने पूरे कोनी हो? हाँ। चीज कम बरत्या कर, यो कम करया कर, यो साबण कम लगाया कर, पाणी कम बिखेरया कर। लेकिन बात हो माँ की। है, तो माँ गलत असल है। थम काम तो देख्या करो। थम पागल हो गए, माँ कही जागी उस काम ने, मैं बार बार वो करे जाऊंगी, मन्ने कोन दिखता? मन्ने भी दिखा है कि हाँ, या चीज इतनी लगेगी, फालतू कोनी बरतती मैं, हिसाब ते बरतू हूँ। आदमी भी देख लो और वे बाहर के भी लेके आओ हो अखिल उन, ठीक है, उन खातर भी बना है। तीसरे दिन आए बैठे रहे हैं, बोले तेल का पीपा खत्म कर दिया। मैं एकली पीगी के तेल का पीपा? अरे वो तो ठीक से, तो कि माँ कहे तो सुन लिया करे, के बात होगी फिर? तने तेरा हिसाब ते काम करना हो करेगी तू, तू तो सै कोनी माँ के कहने पर तू ले भी साबण में एक महीने चला देगी, चलाओ के तू माँ के कहने पे एक महीने? अरे माँ का कहना पे चलेगी, साबण चलेगी, इतने दिन चलेगी, मैं खाऊं हूँ के साबण ने? जिस तरह हो उसका होण दे ना काम ने फिर तू। तो थारी माँ तै कहो या बात, मेरे तै मत कहो, ठीक है? उन तै भी कहनी जरूरी है, मन्ने ही सुनाई जाओ माँ बेटा। इन्ने बात कोनी कह दी ना, तो अपना सुन के टाल दे, अपना काम से ना, काम के हिसाब ते करी जा अपना, समझ कै दिन टालूं? तड़का ना अखिल का ठोकर लागेगी, समझेगा ना, समझदार होगा, जब तो सारे काम हो जाएंगे। बे माँ ने बेरा कोनी के करे, के ना करदा हो। मेरे मन्ने बेरा के करे हो। मैं बस की बात दबा रहा हूँ, कोई बात कोनी, बालक सै, स्याणा हो, समझ जाएगा। तड़के ब्याह आ गया ना तो बराबर का होगा ना, फिर आप पे जिम्मेदारी पड़े है ना ऊपर, तो अपना आप समझ जाया करे माणस। वो समझेगा ना, इतना सबकी मलियामेट हो लेगा, ठीक है? किम्मे कोनी, इतनी आगे की ना सोचा कर तू। सोचणी पड़े है मन्ने तो। फिर वाए बात, सोचणी पड़े मन्ने तो। ये मन जोर बड़ा मनवा दिया, वो लग गया, एक ईंट भी कोनी पकड़ाई उसने। हाँ तो कह्या करो, थारी माँ तै कह्या करो, ठीक है? करो। एकले कोनी खाओ, एकले कोनी खाओ बैठ के। तो कर लेगा, समझदार होगा, ठोकर लाग गई। अरे कद समझदार होगा, और बड़ा हो रहा। लागे रहो, मन्ने के है, मैं ना कहूँ आज पाछे, लागे रहो गधा बण के, मन्ने के है, जाऊँ मैं तो। तन्ने तो ये यहाँ लुगाइयां की बुद्धि बेरा ना के फिर ज्या, सारे एक से लागे मन्ने तो। और वो सब वो थानेदार पाके हांडे जा, डीसी बणे अपने, न्यू कोनी घर ने भी आ जा। सारा सिस्टम खराब कर ल्यो काम, मूड खराब कर दिया सारा। भाई, आज तो मजा आ गया। खाण पीण का जुगाड़ बढ़िया कोनी हो गया? जुगाड़ जुगाड़ तो। हाँ, बढ़िया था। वाह भाई, आज तो है ना। स्वाद तो। चल, मैं भी जाऊंगा ना। रणजीत भाई फोन कर दिए। ठीक है। अरे लाट साहब। क्या हो गया भाई? कड़े जा रहा था? भाई, अड़े जा रहे थे गाम में, क्या हो गया बताओ? किमे घर ने संभाल भी लिया करे। घर ने आप संभालण लाग रहे रे। मेरी मैं संभाली आके, स्याणा हो रही बे, नौकरी भी लाग, तड़के ब्याह भी करवाणा तन्ने। और ये ब्याह में तो बड़े हो, आप संभालण लाग रहे, बढ़िया घर चालण लाग रहे, दिक्कत के है? ठेकेदार बणन ने रहण दे। मात की ठेकेदार बनता भाई। मन्ने सारा बेरा पाट जा, तू कड़े जा, कड़े नहीं जा। भाई, कितने कोन गया? देख, इससे पूछ ले। गए थे काम में। अरे, एक तो तै इसकी गैल ना रहा करे, तेरे तो बता दी है। बोल। ठीक सै, मैं कोन रहूं ले। हाँ। फिर जब इसकी गैल टंगा रहेगा। ठीक सै। भाई, काम गए थे। क्यों कहो कि मैंने तेरे तो बता दी ना, समझ जा बस आड़े, माणस आली बात सै। क्या समझ जाऊं भाई? घर ने काम करवा लिया एक तो। घर ने के काम कराऊं, नू तो बताओ, मेरे के लायक में काम तो कोनी करना है। वो कमरा नू ही बन गया के? एक ईंट भी कोन पकड़वाई तन्ने। तो ईंट मैं ईंट पकड़ाऊंगा के? मजदूर लाग रहे, वो दिहाड़ी नू लेके जांदे भाई। काम आप ही करते, दिहाड़ी वो लेके जांदे। नौकरी लाग रहा है कि तू? तो भाई ना लाग रहा तो लाग जाऊंगा। इब के उम्र हुई मेरी? उम्र कोनी हुई, उम्र कोनी हुई, तो फिर कद स्याणा होगा तू? मेरी सुणे, तेरे साथ के थे ना चिन्नू और वो अंकित और वे नौकरी लाग रही, फौज में लाग गई वे। भाई नौकरी तो मन्ने लागणा ही कोनी ना, नौकरी तो पहला लाग जाऊं, तो बढ़िया नौकरी लाग तो भीख मांगेगा के? घर का क्या होता है? आपने तो उल्टी बात आओ भाई सारी आने। फिर? अब तो तीसरी बात करनी है। तो तीसरी बात ना करूँ तो और के कहूँ तन्ने मैं? मैं काम करण लाग रहा हूँ। राम राम में रहा, हाँ, सारे काम देखणे पड़ेंगे, सब किमे करना पड़ेगा। तो भाई ठाली तो मैं भी कोनी हांडदा। ठाली हांडा और के है? आपने लागे ठाली हांडा। कदे किसे ने पकड़ी हांडा, हाँ। कदे किसे ने पकड़ी हांडा है। मेरे ला काम कर लिया करो फिर। अरे के कर तू इसा, नू तो बता दे, घर ने 1 रुपया तू देंदा ना, मेरे ला काम कर लिया रो। देंदा कोन तो लेंदा भी कोन करता मैं। अच्छी बात करे है। सही कहूँ हूँ तो। तन्ने मतलब बात कोन माननी मेरी, है ना? भाई, के मानू बताओ, नू बताओ। के रह गया मानना? ले, घर ने तो आया हूँगा, घर ने तो आया हूँगा। नुन्नो हो जा। नुन्नो हो जा, बोल बेफालतू में। बड़ा है तो सिर पर चढ़ेगा। मारदा अच्छा नहीं लागूंगा, फिर मैं गली में तमाशा दिखाऊंगा रे। भीतर नो ले। देखा कौन था? सुणे कोन्या? कड़े गया था? कड़े के वो कमरा बनवा साइड में टंडा आला। फिर? वो थोड़ा घणा काम रह रहा था, तो चिल्ला रहा था, मखा रेता रोता एक्सर कर जाके थोड़ा घणा। फिर वो कड़े गया अखिल? घर ना डट दाए कोनी माँ, वो जा था कड़े, कदे चिन्नू गेल हांडे जा, कदे वो अंकित, ई वो काल है ना चिन्नू गेल हांडण ला रहा था मोटरसाइकिल, वो तो मैंने देख लिया मुंडा का अपना। तो तै उसने कहा कर भाई। के कहूँ मैं, मारदा भी अच्छा कोन लागू, गाल में तमाशा देखेंगे लोग, फिर नु कहेंगे मार ला रहा है। बेटा अच्छा को लागे, यो तो बेरा सै, आजकल जमाना खराब सै। रुपया ती कमांदा कोनी, बोले मैं लेंदा कोनी तो मैं देंदा भी कोनी। बताया कौन सी बात हुई? तन्ने कहा था के? हाँ, वो भी मेरे लाड साहब हो गया मेरे ऊपर, वो मन्ने समझाने लग गया, देख ली माँ तो। तू उसकी मम्मी, तेरी मम्मी ने कहा, उसने किमी समझा दे तो। अरे मेरी मम्मी ने के कहूँ मैं, मेरी मम्मी आप सर पर चढ़ी रहा है, बहू ने कह दे यो काम कोनी कर दी, ये भी यो कर दिया। काल मन्ने भी कह दी। तो मैं के कहूँ, बोले तै समझा माँ बहू ने। मन्ने तो शर्म और आने लगी। मैं बेटियां ज्ञान तो समझा दी, पोते आलियां ने भी मेरा ही ऑर्डर रहेगा के? ऑर्डर बढ़िया नहीं ने दियो बेरा कोन। तेरे इतनी समझदार हो रे मेरे लिए मम्मी, तो सारे ने काम थे, सब किमे दाऊं। इब क्यों किमे घर में कलेश थोड़ी गया, क्या पे कलेश है, काम पे कलेश है। के बेरा न्यू का सवा खर्चा ज्यादा करे सै, और एक पीपा तेल लगा दे सै, तो 5 महीने में। घर में चार बर्तन हो गए, खुड़कत गए, खर्चा तो आप ही होगा। इनकी एक माणस हो तो एक जना का हिसाब तो होगा, माणस हो गया पीछे, खर्चा तो होएगा। तो इनकी पार तो कोन पड़े बेटा, ये तो सासू तड़का न खिलवे आ जा, फिर खर्चा दोनों ही होगा, फिर फिर तो फिर मेरे लिए भी फिर कह देगी। फिर जमा ए कोन पड़ेगी इनकी पारे, इनकी इबे कोन पड़े सासू बहुआं की, 3 महीने आई न कोनी हुई इसने। तो माँ, हिसाब किताब तो हो सब के में। तकरार करे सै ये तो आपसरी में। पंखा चला राखे हो, तो न्यू कह बिजली का बिल घणा आवै सै। गर्मी मर रहा हो फिर न्यू बता। मैं तो कही थी माँ, मैं तन्ने राख्या करदी ज्यूकर राख बहू ने। मेरी मम्मी के कोनी दिमाग, बेरा कोन किस बोला उस तो ऊपर वो हो रहा लाड साहब, वो समझ आना। बेरा मेरे तो समझ में कोनी करे के सै वो, सवेरे जा सांझ नै, उसका आने का जाने का कोन बेरा, कोई तो जा अर कोई आवै सै वो। अच्छा। के वो कंपनी का मालिक लाग रहा है। समझावांगे उसने भी। और कोई टींगरी मिल जा तो इसका टींगरी कोनी, मन्ने न्यू डर लागे, तड़का ने भाज के ब्याह कर लिया तो न्यू बदनामी हो जाएगा मैं। बदनामी लोग थू थू करेंगे फिर। बदनामी है सही सै का मामा और के सै। तेरी मम्मी ने कोन दिखदा तो किमे भी। मन्ने तो न्यू शर्म आवै सही, ना खेत में जा, किमे कोन करदा, मैं करी जाऊं बस, आगे पीछे मैं लाग्या रहूं गधे की ढाल। सिरसम भी आ गई। सरसम सवेरे थोड़ी घणी काट के आया था, मैं तो आज गया था। जौ भी आ गए। सारे इतने गेहूं आ जाएंगे। ये वो आ जाए ना तो ना समझाइए, नहीं तो एक दोस्त का धर दे माँ, मैं धरूंगा। अरे बेटा, ना, मैं धरूंगा तो फिर दे मेरे पर अटैक हो जा, मैं फिर कई लाग जाएंगे उसके ऊपर तली। तड़के फिर न्यू कह देंगे, दादी सै अर या न्यू धमकावै सै। तेरे लिए तो सध जाएगी, मेरे लिए सधै कोन की, न्यू कहेंगे भाई भाई के आपस में लड़ाई माच गी, फिर क्या कर लेगी? समझावांगे आज, उसने आण दे। और मैं देखूं नहीं क्या करें, रोटी राटी खा लियो। खा ले। खेत में जाके ना शाम ना फिर मना। के रखड़ा बढ़ गई लड्डू? हाँ माँ, या री रसोई में। इसी गर्मी में भी अदरक गेरे, बिना अदरक की पी लिया कर चा, जरूरी कोनी अदरक गेरे, नहीं घटता हो इतनी अदरक है। माँ, फिर थम वाए बात करण लागे ना। अरे, आज ये नई साड़ी क्या खातर बांधी है? मन्ने न्यू कही थी किते आवा जाओ जब नई बांधी रे, घर में पुरानी बांध लिया कर, कौन देखा घर में तने? दादी ने दी थी या साड़ी। दादी नू दी थी, किते आवा जाओ जब बांध लिए। तो जरूरी है माँ, सारी चीज आन जान बांधो, तुम इतना लोभ क्यों भरया करो? चा में देख तू थोड़ा गेरी है। पहले तो नू बताओ, ये दूध किसका ते लेके आया करो? अरे दूध तो मैं जोनी के ते ले आया करूँ, के सै दूध में? सही इसमें पानी देखो कितना है मम्मी। बेबे उनकी आदत कोन छूटे, पानी मिलाए बिना वे देवे कोनी, उनका काम में इस तरह चल रहा है, आधा दूध आधा पानी। फिर जिसमें थम नू और कहो, कितना दूध क्यों गेरा है? चाय तो देख लो कितनी बन रही है। चाय तने थोड़ा गेर ले, 75 के बाद दूध दे है, अरे तो भी लीला पानी है, और किसी की भैंस ब्यारी कोनी यार, मिड्डर का तो सब माँ, है। तो दूध तो हिसाब से पड़ेगा, ठीक है? इस दूध में पूरी पांच बार चाय बननी चाहिए। और माँ किस तरह बना दो, इसमें पानी रहे, इसमें पानी भी तो गेरूं मैं चाय में भी। इनमें किसका तो ले आऊं तने बढ़िया दूध है? तो हिसाब ते बनेगा, ठीक है? किम बनेगा तो? मतलब तो यो है, 3-4 किलो दूध बांध लूं मैं दिन का, जब काम चाल लगा, तेरा नू काम चाल लगा कोनी। मैं फालतू चीज किमे करे हमने, फालतू किम बरती है के चीज? तो ये तू कहण लाग रही, इस दूध में दो बार चाय बनेगी, दो बार क्यों बनेगी इस दूध में चाय? बैठक में जाके देखो, फौज बैठी है, ठीक है? फौज मेरे ऊपर तो एहसान ना जताया करो। उस छोरे ने मैं खूब खा रखी, उसने मेरा अच्छा अच्छा खून पी लिया, कदे किसे ने लिया और कदे किसे ने, उसका खर्चा भी आगा कोनी आवा। थमने देवर भाभी ने बना दी मैं पागल, मेरा जीना हराम कर रखा है। मेरा नाम तो बीच में आना ही है, बेटे की कोन दिखा थमने, बना लो और खा लो, ठीक है? बना लो और खा लो, कह दो तो फिर करे कोनी, फिर माँ नू कह है, अक बहू ने समझा कर रखा कर, समझाया कर, ये बहू के समझने होगे। बेटा ने कहूँ तो भी आप पूछड़ा सै, उसने खून तो छोरे ने पी लिया, 10-10 आन ल्या ल्या के बिठा दे सै, कदे पकोड़े बना दे, कदे हलवा बना दे, घर उसने भी कोन दिखर, घर इस बहू ने भी कोन। माँ या सूखी चाय बना रखी है, किमे खाण खूण का कोन था के? बहुते भाण लाग गया भाई, तमने तो खाण ने, ब्याह में वो मट्ठी मट्ठी बनवाई थी, खुरमे खारमे बनवाए थे, हो लिए वो इबे पड़े सै के, कितने दिन हो गए? तो कदे एक दिन खाए थे ब्याह पाछे। सारे किसके पहुंचा दिए वो? तन्ने खाण ने कड़े टाइम लगे था, हांड लिया कर छोरियां में, पार्टियां में। बोल माँ, मैं काम करूँ हूँ। के काम करे सै? थारे समझ में तो कोनी आवै, थारी ओड़ का हांडू सूं मैं। मन्ने तो न्यू सुणी सै, छोरियां गेली हांडा साल बाद कर दा। तो छोरियां गेला हांडू और छोरियां गेला किसका हांड लूं मैं इब? हांडा दियो ते छोरियां गेली। खुद मारे है। अरे घणी छोरी बाण लागी। तो छोरियां गेला तो हांडू सूं माँ। कोई टिंगरी मन दिखा सै तो ल्यागा पकड़ के। हाँ, ल्याऊंगा मैं। दिखा सै यो? ए, कोन ल्याऊं माँ? न्यू का सै निरा खर्चा करे सै, फिर वा तेरी मम्मी भी उस बहू ने तंग करण लाग रही सै। के कहा मम्मी? काल की आईडी ने। तो भाभी किमे कर दी होगी उल्टे काम है। तो भाभी क्यों करे? तैं करवा सै भाभी पे उल्टे काम ही, पकोड़े बना दे, चाय बना दे। इब या सुक्की चाय का के सुक्का होता भाई? वो तो पापा ने कही थी। के? कि वो सामान बेसन बासन बच रहा है ब्याह वाला, वो खराब होगा, किमे बनवा के खा लिया करो। फिर तेरी मम्मी ने समझाया कर। तो मैं के समझाऊं, मैं तै समझा। ना, तड़का तेरा होगी ना, जो उसने भी वा न्यू करेगी तो। मेरे तो कोई आओ ना किते। यो के सै? यो तो वो है, चाचा उड़ै गया था ना जी दोबारा सो के। यो रुद्राक्ष लेके दिया था मेरे खातर। वो बांध रखा है। यो कोनी कहंदी मैं। तो? तू मन्नै बावली ना बना दे, ये बटन खुले क्यों सै, किसके के लिए? तो माँ, ये बुशर्ट भीतर पड़ी थी, पैर के आया हूँ। अरे ये भी थोड़ा की पाड़ लिया, दिखता है। भाई, पैर के आया हूँ, मन्नै तो किते ना पाड़ी, मैं तो ये पैरी सै। तेरी और तेरी मम्मी की मन्नै दिख गया, एक ए बात सै। एक ए बात क्यों थी माँ? उस बहू नै तो वा तंग करे जा इतनी चीज खातर, और तन्नै वा सारे रुपये गोद में घाले जा सै, तन्नै मेरे तो कौन दे रुपये? बिगाड़ दी जा सै। बोल झूठे, 10 रुपये कौन दे मेरे तो, आज तक कदे ना दिए। मैं पाड़ लूंगी पता सारा। मैं पाड़ लिए, मेरे तो कौन दे? ना खुआवे तैं छोरियां नै, 10-10 छोरियां ल्या के नै, अर कदे किमी भावै तन्नै, कदे किमी, उस टाबर नै क्यों दुखी करे फिर वा? तो किस पे बनवाऊं? तो बना दिया कर। मैं बना दूं, हैं? तो मैं बनांदी रहेगी बे। थोड़ा मन्नै बनानी कोनी आवे ना, मैं खुद बना लूं। मैं क्यों बना दूं? तेरी मम्मी बनवाया करे। हाँ, बना दी। बस, क्यों? के बात है? बन गई। इबे देख के बहू आई सै, दूसरी आवेगी, जद बेरा पाटेगा, तन्नै पाटेगा, तेरी मम्मी नै पाटेगा। मन्नै के बेरा पाटेगा, काल की आड़ी टाबर न्यू कोनी सोचे, अक एक भाण और सै उसकै कुआरी। वा आ जाएगी इस घर में, दां रखूं इसनै टाबर नै, तो वा भी के रा लिया हुआ आपकी भाण नै। तो इसमें मैं क्या करूं, मेरी क्या गलती है? तो मैं इसमें मम्मी नै समझावे कोनी। अच्छा, थारी मानदी कोनी, मेरी मान लेगी। बटना की मानना है? मेरी कौन माने, मैं तो बूढ़ी लुगाई हूँ। और मेरी मान लेगी, थमें न्यू लागे है। वा बाणिए बरगी छोरी सै, और उसनै सारी हाण न्यू सूली पे टांगे रखे सै वा। तो मैं क्या करूँ, तो माँ मेरी बता ना। और वो छोरा कमांदा कमांदा बावला हो गया, और तै हांडदा हांडदा और खोंदा खोंदा पागल हो गया। हाँ, तन्नै तो यही बात कहनी थी, मन्नै बेरा था, मैं न्यूए कहूंगी। हाँ, बस न्यू ही कहेगी, यही बात कहेगी, समझ वाली बात कह दे जब बस दोनों मम्मी बेटियां ढूंढी लागे सै, मैंने कुछ घर का माहौल जमा लियो। माँ जम रहा है, और के जमावां? जमाना देख के, तेरी मम्मी न्यू समझा, न्यू कह मम्मी, बहू नै ना कहा कर किमी भी भाभी नै। मेरी बहू सै के वा, मैं कहंदा अच्छा लगूंगा के? अरे तो पहली तै न्यू कह, न्यू कह मम्मी, तड़कै फिर एक और आवेगी, न्यू क्यों करे? न्यू रहा तो आली मन्नै लागे। हाँ, तो न्यू रखेगी वा तो, वा तो इतनी चीज पे स्याणी बन रही सै, हम तो न्यू पागल ही थे। ठीक सै माँ, होगा वो देख लेंगे किमी। अच्छा तो आज बात। के करूँ, अब धंधा पे के जाऊँ, आसंग शायद तो। मोनी? हाँ, मम्मी। के सारा दिन लग गया, थोड़ा बहुत दे भाई, आराम भी कर लिया कर। आराम के कर लूं, काम तो करना पड़ा सारा। तो थोड़ा बहुत खीला लगा लिया कर, गैल लाग कर दे ना, बहू नै लिया कर। हाँ, खीला लगा लूं, समझांदी सै कोनी उसनै, रपी दे दे, बिगाड़ और दिया तन्नै वो। भाई, बालक तो छोटा सा, तेरे तो वो बिगाड़ दिया कोनी, अरे तो काम करे है वो। तो समझदार हो रही वो माँ, नू तो देख ले तू नै। समझदार भाई, मेरे तै नू कह दे, "मम्मी, मैं काम करूँ, काम करूँ, मैं काम लाग रहा हूँ।" कर रहे सकी, मैं तो काम परसों परले दिन हांडण ला रहा था उसके लिए, चिन्नू के लिए, मन्नै तो पकड़ लिया उड़ै वो। भाई, चिन्नू का हांडना ठीक कोनी। फिर कदे किसे गेल जा, मेरे तो 70 फोन आओ है, मैं अरे कोई बात गाम राम में बेइज्जती हो सै। कोई बात नू कहेंगे भाई था बड्डा और कोई था कोनी, उन्नै संभाला कोनी, और वो इब नशे पत्ते में पड़ गया। नू कहेंगे तड़कन लोग बात बनाने वार ना लगावे, 1 मिनट लागेगी। ना, नशा पत्ते में तो कोनी पड़ा है, छोरा का सिर वो ना करे तू। किम्मे कोन करो, 1 रुपया कमा दे, 1 रुपया कमा दे तो मैं भी आड़े सूं। ना भाई, वो बदनामी करवाओगा लास्ट में, तेरे तो बता दी मम्मी, बता दी, आज बता दी, और तड़के यह बात पाओगे। मैंने देख लिया उसका रंग ढंग। नू तो कोन देख, छोरा का पीछे तो ना पड़े, मन्नै लागे तू बहू का कहे। पीछे क्यों कोन पड़ू, मेरा स्यामी होके बोल रहा है। कोई बात कोन। अरे मेरे तो छोटा है, मेरा भाई सै, थोड़ा घणा नू तो देखना चाहिए उसनै, ले भाई सै मेरा बड्डा है, समझांदा होगा, मन की बात सही खातर कहंदा होगा। आ जाएगी समझ, बालक सै, पीछे कोन पड़्या करे उसके। फिर वाह बात मम्मी, एक आधा काम करवाया कर फिर। तो कर ना भाई काम, एक काम पे भी हाथ लगा के लिया कर फिर। अच्छा, करवा देगी। उस ना तो मतलब काम का नाम में नहीं, बहू नै लिया और करवा ले काम, मतलब। उसका जी नै और घणी सिरदर्दी सै, किते गाना कार, किते किम्मे, 70 काम करे वो, जगह जगह जाना पड़े वो। मैंने बता दी, कुछ भी कोनी हो, कुछ भी। लास्ट में आके भाई ने कहा, "भाई, मेरे तै गलती होगी," जब वो नू नहीं कह दे तो। और तेरी भी आँख खुल जाएगी मम्मी, फिर देख लिए तू। भाई, मेरी तो आँख खुल रही है, देख। खुल रही कोनी तो थोड़े घणे दिन, अगर कै दिन हो गए उसनै कर दे, 3 साल हो गए नू कर दे, कर दे, भाई मैं भी यो करूँ, भाई भी यो करूँ। आज करया किमे उसनै, 1 रुपया उन्नै कमा के दिया तो बता दे। तो कमा लिया, घणी उम्र पड़ी है कमाण की, बाकी कमाण जोगा हो गया, बालक सही। देख लूंगा ले, मैं कमा लेगा तो मैं थोड़े घणे देर बाद देखूं हूँ। मैं नू देखूं बराबर का। सारा तो लगाण तक गया तू, मैं तो छोटे भाई के। सारा लगाण तक गया, सारा काम करण ला रहा हूँ, कमाई आ हुआ, तेरा हाथ में के जा सारा सौदा, मन्नै के बड़ा कर्जा है। के जा, बहू आगे तो कोनी आण देंदी। अच्छा, बहू आगे कोनी आण देंदी, साले पाड़ दी। तेल ल्या के धरया था ना, आज तेल कोनी, पिप्पा में पिप्पा खाली पड़्या है, और ना चीनी टंकी में। अच्छा, 10-10 लुगाड़ां ले आवा, बैठा बैठा, कदे पकौड़े बनवा, कदे किमे बनवा, वो कड़ जा फिर। सुनते कोनी के? सुनते कोनी के? के आ गया? अरे ये बा के पड़्या, ये तो 10 ये 5 मिनट पड़े हो तुम, कित थे, नू बताओ, पहले तो मन्ने जल्दी बताओ कित थे? कित थे के, विदेश जा रहा था, प्लाट में था, सानी उकड़ना थोड़ी थोड़ी ड्रम में। फोन करना मत छोड़ के जाया करो, अपने लेके जाया करो, इस पर 70 फोन आ लिए, जिद मैंने एक बैठाया था। फोन में के बिजली पड़ गई, फोन ना आने दे, फोन ना। बिजली कोन पड़ी। के हो गई बे? वो अखिल पुलिस लेगी। पुलिस लेगी? हाँ। नू कुकर लेगी, पुलिस लेगी? मन्ने कोन बेरा किसका फोन आया था इस पे, उसने कही है कि भाई तो बता दो, उसका कई बार फोन आ लिया। अरे तो पुलिस किमे करे आज तो लेगी होगी। मन्ने कोन बेरा ना से पते के करे था, चोरी चारी करके लाया के नहीं, मन्ने नहीं बेरा है। मन्ने पूरी बात भी कोन सुनी, मैंने फोन काट दिया। देख, मन्ने जिस बात का डर था ना, आज वो काम कर दिया ना। उस बात ने छोड़ो, तम जाके उसने लिया। अरे छोड़ू के, मेरा तो कोन जी करता लेने का। सही से ठोकर लागी, समझ तो जागा। पुलिस वाले धरेंगे ना दो चार उसका। पागल हो गए, छोटा है थारे तै, और थम इसे काम करोगे? 10 बार समझा लिया मन्ने, छोटा छोटा करके ना। कोई बात कोनी। गलती एक दो बार करे करे माणस, बार बार गलती ना माणस की बहुत छेद ना होया करे। अरे मैंने कही थी, मैं एक दिन ठोकर लागेगी, तू रोगा फिर अपने कर्मा पर। तो कही तो हमने भी थी, मन्ने के कही कोनी उससे। और माँ ने बिगाड़ रखा वो। माँ तो कोन मानने का किसे की। इब थम खड़े हो जाओ, उसने लियाओ। और कौन लेके आओगा? जाओ, खड़े हो। मेरा तो ऐसा जी करे, उड़े पुलिस वाला ने कहा, उसका रखो नहीं महीने कोड़े। तुम तो पागल हो गए जम्मा ई, खड़े हो ले, उसने लियाओ। खड़े हो ले। बात ना कोनी मानते, उरे नू जी लिकड़िया जा है। तन्ने तो सारा ठीक से के कहूँ तन्ने मैं। ना कह लियो, थारी कसर रह रही थी, उन दो तो दिखा दिए रंग, तीसरे थम हो गए, थम भी दिखा दो। इन्हें दिखे कोनी, मेरी छाती के ऊपर चढ़े रहेंगे तीनों के तीनों। इनका सारा धंधा पीटते पीटते भी इनका यो हाल है। छोरा, कड़े जा से? अरे माँ, अखिल ने पुलिस लेगी पकड़ के, जा था कड़े। हैं? इस बात का डर था मन्ने होगा। चोरी करी सै के बेरा ना, के गांजा अफीम के खा था मन्ने तो बेरा ना। उसकी भाभी बताने ला रही थी मन्ने। के कह थी? कह थी कि मैं बुन देखूं के करे हो, पुलिस वाले ले गए। थोड़ा जा तू। हाँ। देखा, वो काम कर दिया वो टिंगर ने तो। और वो कड़े से, लंका कड़े जा रही से उसकी मम्मी। ये गए के वे माँ? के था बेटा? और फोन पकड़ाना फिर भूल गए फोन। पकड़ा गया तो रोले और करेंगे। आके बताओ मैं थारे। देखो के रहेगा के नहीं। ए लड्डू, मोनी कड़े गया भाजे भाजे बाइक लेके? अखिल ने पुलिस लेगी, उठे गए हैं। अखिल ने पुलिस लेगी? हाँ। करवा दिया होगा तन्ने, यो चाहो थी। ये तो तेरे मन की होगी होगी, चस गए होगे तेरे घी के, लिकाड़ दिया होगा छोरा घर तै, इब रह लिए सुख तै। माँ, या के बात होती, मन्ने के कर दिया इसमें, मैं क्यों उसने पुलिस में पकड़ाऊंगी? काम तो तेरे से सारे पकड़वा दिए, मेरे तो छोरा भी ना है बात है। और तो माँ, मन्ने के कर दिया इसा? मेरी के दुश्मनाई है उससे? तेरे बिघन बोए हुए सारे। काल मोनी भी कह था कि माँ वो नू करे, नू करे, तन्ने वो भर दिया। और उसने किमे कह दिया, छोरे ने किमे ना किमे तो बात से। तमने पकड़वाया सा छोरा, नू कोन पकड़ के, इब ना कोन लेगी छोरे ने पकड़ के पुलिस? तेरा वो वाले काम करेगा तो पुलिस पकड़ के लेके जाएगी, ठीक है? और मेरे ऊपर शक धरण की कोई जरूरत कोन थमने। इब लगा ना मेरे घर में सारे काम बढ़िया हो। जिस दिन तै तू आई है ना, उस दिन तै मेरे घर में मलियामेट होंदा जा है। तन्ने मेरे घर का नाश करवा दिया। ठीक से, मन्ने ही पकड़वा है तो जा छुड़ा ले अपने ने। घणी अच्छी बन ली, इब कोनी बनू मैं, इब तो बुरी बन के ही दिखाऊंगी। घणे ही थमने अच्छे दिन देख लिए। मैं नू सोचूं माँ है माँ, दूनी सिर पर चढ़े जा हो। अरे उस तै पूछ तो ले, उसने के कारनामे करे हैं। मेरे ऊपर शक धरण की बजाय थम उस तै पूछ लियो ना। वो कारनामे करे है, करवा करू का सब किमे बिघन बो के, इब उससे पनु का है, वो कारनामे करे है, ठीक से। थारा है ना। थारे लोग लुगाई की इच्छा थी ना, वो थारे मन की होगी। ये तुम खुशी तो रह लियो इस घर में, दोनों रह लियो। और वो तो लिकड़ गया, गली में लिकड़ जाऊंगी। ठीक से, लिकड़ जाओ तो। लिकड़ जाओ तो जबान देख ले, कच्ची की तरिया चाल है। और फिर माँ भी नू कह दे, बहू में कमी कोनी, तेरे में कमी से। आज माँ कड़ा बढ़ गई, आज माँ ने भी कोन सुना इसकी जबान। बड़ोली माँ नहीं आए, मिट्ठी बिजली बन रही से, दोनों सासू बहू, और मेरे सिर लगावा है। अक नू कर दिया, नू कर दिया, इनका के जागा, दोनों की में ना जा। और मेरे तो गोडे टूट गए, मेरे छोरा ने और ले गए, बिना ये बात पकड़वा पुकड़ू का बतावा नहीं आ रही, मैंने बधाई, गित्ते गावा से मेरा आगे। ए भगवान, मैं छोरा ना अच्छी तरिया घर ना ले आइए, इनका किम्मे कोन बिगड़े दोनों का। अच्छे होए मेरे घर में तो। तेरे तो नाट्या था ना मैं। तो भाई नाट्य तो मन्ने के बेरा नू हो जाएगा। नन्नू हो जाए और जाले चिन्नू के ले। तो फिर मन्ने बेरा था कि भाई मेरा रुपया, लाख रुपया लग गया ही बे। तो लाग गए तो लाग गए। लाग गया, चाल भीतर माँ बताओ कितना। ले आ। हाँ। ये देख ले, आ गया। आ गया के? आनंद के लिए जा रहा था मैं। इबे जबान लड़ाओ। कौन ले गया था तने बेटा? वो चीनू ले गया था माँ मन्ने। फिर कड़े चला वो ले गया? एटीएम में तो मम्मी ने रुपये मंगवाए हैं। हाँ। 50,000 रुपये कढ़वाण गए थे। फिर? और दो जने और थे उससे गेली। हाँ। वो नु बोले कि आजा एटीएम में चालां है। हाँ। मेरी बाइक ले गए, गेली मन्ने ले गए। हाँ। मन्ने के बेरा एटीएम में चोरी करने गए हैं। देख ले उसको। तो तैने ही पढ़ाया लिखाया। तो मन्ने के बेरा था माँ, वो चोरी करके मैं तो बाहर बाइक पे बैठा था। 3 साल हो गए गेले रहंदे ने, नु कोनी बेरा किसा किसा, वो तो हाई फाई सै तड़के। तो भाई, मैं तो बाहर ना था, मैं एटीएम में भी कोन था, वो तो भाज गए। हाँ। पुलिस वाले मेरे ते पूछण लागे, पूछण खातर ले गए थे मन्ने तो। हाँ। और जाके उनने मेरा पहला ही मेरा नाम लिखा दिया उड़े। वो तो जाली लिकड़ भी नहीं यार, वो तो लाख रुपया लगा, लाख, बूझ रिश्ता। भाई, लाख रुपये तो हो जाए कि मैं कोई बात ना, रुपये तो नु आनी जानी चीज सै, यो ठीक ठाक घर ने आ गया। माँ ने, माँ ने 1 लाख नु आनी जानी चीज लग गया है। ए, लाख मैं पहले नाट्या करती, मत बिठाओ ना, मत बिठा, मानो तो कोनी मेरी, ना मानो। भाई, कोई बात कोन, लाख रुपये जो कोई मार के गेर जांदा, जब क्या कर लेंदे आपा? तो इसे काम करेगा, तो इसे काम भी होंगे। इन्हें नु कोनी बेरा किसके गेले बैठना चाहिए, किसके गेले नहीं बैठना चाहिए। इब आ जाएगी भाई इसका समझ में, इब लग कोनी आई थी, आगे तो आ जाएगी भाई ना। अच्छा सोचा है, बुरा सोचा है। इब समझ ले, कौन समझे? नु लग गया भाई, तो बस नु पकड़ के जांदा रहा है। समझ ले इस बात ने बेटा। समझ लिया माँ मैं। आगे तो कोन जाना, उसका गेले कोनी रहना। गेली हो रही सै। गलती ने गलती मानदा कोनी, लाड सा बड़े हांडे सै। आज भी सही बता दे माँ ने, जाओगा कोन जाओ उसका गेली। समझ ले इस बात ने, तेरे भाई का जुकर। ना, कोनी मानता यो, फिर जाएगा। मान लूंगा तो माँ, के हो गया? इब तो देखो, कोन जावा के? कोन जाऊं मैं? माफी मांग ले। माफी मांगू मैं। एक बार चले गया, नु सोच ले, भाई ने भूल जाइए, फिर चल तो बता। ना भाई, इसी बात कोनी, बालक सै, समझा जाएगा। तेरा ही भाई सै, अपना हाथ रखा इसके सिर पर दाव, अच्छी तरह समझा के। कोनी करेगा आगे ते इसे काम। तो दोनों बड़ की बात ना करे। भाई, मैं दोनों बड़ की ना करी, बालक था, इस पर गलती हो गई, आगे तो समझ जाएगा, समझाया करो। बस भाई, ठीक सै, आगे कोन देऊं मैं। बस तो इतनी सिर पर ना छोड़ो। आगे तो कोनी। कर ले तू भी, चल आगे।